मुकेश नाई का छोटा सा गाना। 20 रुपए दाढ़ी, खखोरी फ्री। 20 रुपए दाढ़ी, खखोरी फ्री। तोला माटी कोड़े ला नहीं आवय गा, धीरे धीरे। फालतू बात करथस वो। एक गोदी माटी म केला खन के पार म फेंक देथंव अउ बात करत हस। तुमन काय चुरगत हव जी? एके बाबू मन मजाक करत हे। लेवाव तुमन गावा। ए अइसने छे, एको कनी मजाक ला सहे नहीं। आज मिलहूं कहिथस गा, कल मिलहूं कहिथस। आज मिलहूं कहिथस गा, कल मिलहूं कहिथस। दिन ह पहा गे तोर इंतजार म। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथंव राजा तोला बार बार। पाँव परत हंव सासू माँ। खुशी रह बेटा, खुशी रह, सुखा ला बिन के खा। दादा, कइसे कइसे आशीर्वाद ला देवत हस वो? अरे भोरहा होगे बेटा, चिरंजीवी खा कहत कहत सुखा लड़ा खा के पारे हंव। हाँ त संगवारी हो, हमर टेंगे टेंगे डीजे, टेंगे टेंगे डीजे। हाँ त संगवारी हो, हमर डीजे ला सभी अवसरों पर लगवा सकत हव, जइसने कि छट्ठी, बर बिहाव, बर्थडे म लगा सकत हव। हमन लगाथन सस्ता म डीजे, ताकि तुमन लगवा सकत हव हमर टेंगे टेंगे डीजे सस्ता म। तें हरस का गा टेंगे टेंगे डीजे वाला? नहीं त का हे, मेर आमा बेचे आय हंव साले। अरे वाह गा, तें हरस का आमा वाला? हमन ला चाहिए रहिस 8-10 किलो आमा चटनी बोरे बर। त कतना रुपया किलो लगाए गा आमा ला? तुंहर ऐसी तैसी साले अंधरा हो, मैं तुमन ला आमा बेचइया दिखथंव? कहाँ के हव तुमन, कहाँ के हव रे? हमन तो हगरापुर गांव के अन गा। त मोर करा काबर आए हवा साले हगरा हो? तोर टेंगे टेंगे डीजे ला बुकिंग करवाए आए रहेन सारा। हमन तोर से बात करे आए रहेन, डीजे बुकिंग करवाबो कहिके, त हमर ऊपर भड़कत हस सारा। अरे बइठन बइठन साहब, काहे खड़े हो जी? तोर ऐसी तैसी सारा, बइठे कुर्सी नहीं दे हे, त का तोर दाई थोथना म बइठबो? त मोर दाई के तो एके ठिन थोथना हे रे भाई, तुमन तीनों के बइठे हे, त मोर दाई थोथना टूट नहीं जही? वाह रे सारा, अपन ग्राहक बर त कुर्सी नहीं ला सकत, त का त डीजे बजाबे? त तीनों सारा हो, तुमन ला बइठाए के मैं ठेका ले हवे। त सारा नहीं तो अपन डीजे ला सोझ बाय बुकिंग म लेगबे कि नहीं तेला बता। नहीं तो सारा हमन दूसर डीजे वाला करा जाबो, तैं ज्यादा लपर झपर मत मार। अब बाबा, लिखत हे मोर बाप, इतना काहे सनसनावत हस? हाँ, हाँ, चल लिख, मैं बतावत हूँ। हाँ, कौन सा तारीख के जाना है बारात, चल ले बता। चल लिख, हमन जाबो अगले महीना 35 तारीख के बारात। वाह रे साले, महीना में कभू 35 तारीख आथे रे? कौन दिन जाबे तेन ला बता न साले सोझ बाय। अरे, सही बता रहे हो का भकालू भाई? वो दिन तो आय का तोर शादी? नहीं जानत त काबर चपर चपर मारथस रे चिरपोटी। ले रे भाई, का लिखवाबे त लिखवा ले, मैं चुपचाप भोपाल ले खड़े हूँ। अब तो कुछ बोलबे नहीं करा साले ला। अरे भकालू, ले बता रे। हम लोग बारात जाएंगे 2 दिन के बाद। ये सारा मन 2 दिन के बाद जाही बारात। अउ कौन गांव बारात जाही रे? हाँ, चल लिख बे डीजे वाला। हम लोग जाएंगे बारात हगरापुर से गाड़ी में पदरापुर तक। हमन ला जाना है बारात हगरापुर से गाड़ी में चढ़ के पदरापुर तक। अउ चुरमाटी में डीजे बजाना है कि नहीं तेला बता। अरे चुरमाटी में बजाबे, बारात में बजाबे, हमन जितना बेर ले नाचबो उतना बेर ले तैं बजाबे। जाने ओई चीज ले पूछत नहीं पुरवा कतर के हा। अरे तैं अच्छा बता भकालू भाई, तोर शादी में डीजे कैसे बजाना है? बने कहा तो करिया, त चुपचाप लिखे काम करना। ना बजाना है डीजे चुरमाटी जाही तेतना बेरा, बारात जाही तेतना बेरा, अउ सारा मन जितना बेर ले नाची तेतना बेर ले बजाना है। ले त कतका पैसा लेबे तेला बता, त टेंगे वाला डीजे। ए साले ऑपरेटर मन तो बिना दारू पिए डीजे ल बजान नहीं कथे, एकरो पैसा जोड़े ल पड़ही। हाँ भाई, तुहर होगे दारू, बाजा, ऑपरेटर के करके। हाँ भाई, ये ह तुहर होवत हे लगभग 50,000 के। तोर ऐसी तैसी साले, एती 20,000 में डीजे लग गया, तोर 50,000 कैसे होवत हे? तो चुप कर रे, तो बोल भाई भकालू बड़े होके। डीजे वाला भाई, हमू मन चुरथे खाथन गा, थोड़ थार कम कर देना। अरे भाई भकालू, तोर शादी में डबल सेटअप डीजे लगात हंव ना यार। अरे जब ये बाजी ना, त तोर घर के सब खपरा मन धनक में गिर जाही। बस बस, अइसने चाहिए रहिस हमन ला पगला। हमन जिहाँ बारात जाबो ना, उहाँ घर के खपरा धनक में गिर जाही, तइसना बजाबे। अरे भाई, तैं ह ओखर टेंशन मत ले, हमन धुर्रा उड़वाबो धुर्रा। अरे वाह, ले चल त डन कर दे साले ला। 1 घंटा पहिली आबे, थोड़ थार नाच के जाबो बारात साले ला। अरे बिल्कुल, 1 घंटा पहिली पहुँच जहूँ बारात जाए के। आज मिलहूं कहिथस गा, कल मिलहूं कहिथस, आज मिलहूं कहिथस गा, कल मिलहूं कहिथस। दिन ह पहा गे तोर इंतजार म, मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथंव राजा तोला बार बार। अई, मोर बेटी आ गे, आ बेटी आओ। पाँव परत हंव दाई। खुश रही बेटी, खुश रही हो, जल्दी नाती नतनीन आए। पाँव परत हँव सासू माँ। खुशी रह बेटा, खुशी रह, सुखा लेड़ा बिन के खा। दादा, कइसे कइसे आशीर्वाद ला देवत हस वो? अरे भोरहा होगे बेटा, चिरंजीवी खा कहत कहत सुखा लेड़ा खा के पारे हँव। ए, होथे दाई, होथे, काहीं नइ होय। अरे, महूँ पानी लाने भुलाते हँव। अरे, मैं रुका, रुका दाई, पानी लानत हँव। ए लो बेटी, पानी पी लो, इतना घाम में आवत हव, पानी प्यास लगत होही। अरे नइ लगा दाई, नइ लगा वो, हमला प्यास लगे त हम जाके पी लेबो। अरे लेवन बेटी, पी लेवन वो, उतना दूर ले आत हव, प्यास नइ लगत होही। नइ लगा ना, रहन दे ना। दे एती लान वो, वो मोला प्यास नइ लगत हे, मोला लगत हे, मैं पीहाँ। अरे रोगहा सगा मन बर लाने हँव, तुँहर बर नइ लाने हँव। नइ पियन, नइ पियन कहते, काहे जोर जबरदस्ती करत हस वो? मत दे, हमर घर के पानी बाँची। भाग रे रोगहा, सगा मन नइ पियन कहिथे तभो देहे ल परथे। अउ सगा मन के बहुत चोचला हे वो। तैं एती आ भाटो, इमन ला गोठियावन दे, चल तैं ओती, तोला दारू पियावत हँव। ए, तैं चल मोर एक झन भकालू सारा हे, चल, चल। देख तो भाटो, डीजे बढ़िया हवय धन नहीं गा, पूरा 50,000 के, 50,000 के। या, एक पोखा कस डीजे दिखत, तेला 50,000 में लगवाए रे। माँ कसम जीजा, तहूँ आ गा, 50,000 के डीजे पोखा के देवत हस गा। डीजे हवय बे, दूरी टॉप वाला धर के आगे होते डीजे बजाया है। एकर ले अच्छा गड़वा बाजा लगवा देते। ले ना भाटो, ए लग गे तब का करबे, अब इही में नाचे ल परही। त सारा नहीं तो बुकिंग करवाए से पहले मोर करा फोन लगा के पूछ नहीं ले रहिते रे। त तोर बर एक नंबर के डीजे लगवाते हँव। अब का करबे भाटो, एडवांस तो दे दे हन। अरे सारा, हमला का करना? बुकिंग करे से पहले तो हमला नहीं पूछे हस। आ ले गा भाटो चेपटी, जाके ढलक के आ, तहाँ दोनों झन घुलन घुलन के नाचबो। ई, दे रे सारा दे, मकोड़ा ला ढलका के आता हूँ। ए भाई भकालू, डीजे चालू करो, आओ नाचबो। अबे डीजे आला, हमर भकालू भाई के पहली बार शादी होथे, तेखर से माटी मला मस्त मस्त छत्तीसगढ़ी गाना लगाबे। आगे भाटो ढरका के गा। ए डीजे आला भैया, दुर्गेश नाइक के गाना लगा रे। दुर्गेश नाइक का छोटा सा गाना। 20 रुपए दाढ़ी, खखोरी तेरी, 20 रुपए दाढ़ी, खखोरी तेरी। 20 रुपए दाढ़ी, खखोरी। तोला माटी कोड़े ला नहीं आवय गा, धीरे धीरे। फालतू बात करथस वो। एक गोदी माटी ल मैं अकेल्ला खन के पार म फेंक देथंव अउ बात करत हस। तुमन काय चुरगत हव जी? एती बाबू मन मजाक करत हे। लेवव तुमन गावा। ए अइसने छे, एको कनी मजाक ला सह नइ सकय। ए तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नइ आवय गा। धीरे धीरे, धीरे धीरे, अपरे मतलब बहुत धीरे धीरे। मोरे माता कहाँ बुआते हो? तुमन फालतू बात करत हा। ए थरथरा नहीं तो तुमन काय चुरगत हा? उमन उसने गाना गात हे। त महूँ गाना गाओ, त गान था। तोला लाइन मारे बर, तोला लाइन मारे बर नइ आवय ओ, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला तीर, धीरे धीरे। का तुमन कइसे कइसे गाना गाथा? चल चुपचाप कोड़। मोर पर आइस त गा, तुंहर हवा निकल गे। लेवा गा जल्दी खना, टाइम होवत हे।